অবুঝায়ে মনা বাবা বুঝে নাহি সে জমা গাইলা গাইলা রাম মেঢ় মেঢ় অবুঝায়ে মনা বুঝে নাহি সে জমা এই যে গরম হচ্ছে বুঝি হবনি সমুদ্র মাগে সে রূপা জনমতে আউলে আউলে লিপিনা মাগে সে রূপা জনমতে হেলে মোহাত পায় না অবুঝায়ে মনা বুঝে নাই সে জমা অবুঝায়ে মনা বুঝে নাই সে জমা মাগে সে রূপা জনমতে মাগে সে রূপা জনমতে হেলে মোহাত পায় না অবুঝায়ে মনা বুঝে নাই সে জমা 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 অবুঝায়ে মনা আচ্ছি এই সে কৃষ্ণাবেণী নদীর ঝিଅ ମାନଙ୍କ ପାଖରେ ପୁଅ ଥିଲା କି না ତୁ କାଇଁ ଆଇଲୁ আচ্ছি বেদে ঠান্ডা হয়ে যায় আজ্ঞা মঞ্জু মঞ্জু এই, বিষ্ণু আরে, ଏ ମ ମ ର নারু ବିଶ୍ୱାସ আচ্ছি ଆରେ ଏଇ ମୂର୍ଖ ମୁଁ ପୁରା ତୋ ବଡ ଭଉଣୀ ରେ বাগেই সাগেই কথাটা কর ମଞ୍ଚ ଉପରେ ଗାୟିକା মিডিয়া চালিছি ମଞ୍ଜୁ ବୋଲି ଆଜ୍ଞା ଡାକୁଛି ମୁଁ ତାର ବଡ ଭଉଣୀ ଆଡେ ଗାୟିକା তুমি কাহাকু কোন কହୁଛ ରବି କି କହୁଛି ମୁଁ ଏଠି ରବି ନାହିଁ ଆଉ କିଏ ମୁଁ ଗଣେଶ ଠାକୁର ଗଣେଶ ଗଣେଶ ଠାକୁର ଏ କୃଷ୍ଣାବେଣୀ ନଦୀ କୂଳରେ ଗଣେଶ ଠାକୁର କୋଉଠୁ ଆଇଲେ এই কৃষ্ণবেণী নিকটরে যে গ্রাম নথিলা ହଁ সেই কোউ গ্রাম ଶାସନ ବ୍ରାହ୍ମଣ সেই ବସ୍ତି। শাসন ব্রাহ্মণ গ্রামরে মধ্যে পূজা অর্চনা করুଥିଲେ ଯୁବକ ପିଲାମାନେ ପୂଜୁଥିଲେ যুবক পিলামানে মধ্যে পূজা অর্চনা করুଥିଲେ ଆରେ ନିର୍ଲଜ ঠিক 8 দিন ধরি মতে পূজা অর্চনা কলে ହଁ শেষ দিন মতে ডিজে বজাইকি ট্রাক্টরে নদী কি নেইকি সেই কৃষ্ণাবেদী নদী নিকটরে ভসানি করদেলে মতে ଆରେ ତମେ ଗଣେଶ ମୂର୍ତ୍ତି মঞ্জু ଏ, শুণু মু গণেশ কହୁছি ଆରେ ଭାଦ୍ରବ ମାସରୁ ଗଣେଶ ଚତୁର୍ଥୀ ଗଲାଣି হ্যাঁ যাও ଗଣେଶ ଠାକୁରଙ୍କୁ ଭାଦ୍ରବ ମାସରୁ ଏ ବ୍ରାହ୍ମଣ ପିଲାମାନେ ଭସେଇଲେ ভসাই দেলেনি ତମେ ଆଜି ଆମ ରବି ଦେହରେ আসেছি କାହିଁକି সেটিকি সে টু পাস যাইছিলা ରବି ନଦୀକି ଝାଡା ଯାଇଥିଲା তার উপরে কোন কেন্দি মুগ্ধ হই তা বড় পেট দেখি মু পলাই আসিলি ଗଣେଶଙ୍କର ବଡ ପେଟ ରବିର ବଡ ପେଟ ଦେଖିକି ଗଣେଶ ପଳେଇ ଆଇଲ পলাই আসিলি ଆଚ୍ଛା মুহ মাড়ি পকাইছিলে ঠান্ডা হয়ে যাইছি ଛିଙ୍କୁଚ କାହିଁକି সে মতে নাকেরে কানেরে পানি বসাইছি মু গণেশ ঠাকুর বিশ্বাস হউনি মোটি রসুণিয়ে ফুলি আই যাইছি ଆଚ୍ଛା ତମେ ଗଣେଶ ବୋଲି ଆମେ ଜାଣିବୁ କେମିତି হ্যাঁ এত সে বাটু কইল যদি বিশ্বাস হউনি তাহলে সেই নদী নিকটকু চাল আস ଗଲେ କଣ ଦେଖିବୁ ଆମେ মো নড়া ভাসুচি মো সুতুলি ভাসুচি বাবে ୟା ନଡା ସୁତୁଲି ଆମେ ଦେଖିବାକୁ ଯିବୁ ଇଏ ଗଣେଶ କି ନାହିଁ ଆଉ ଗୋଟିଏ ଜିନିଷ କିଏ ନେଇ ଯାଇଛି କଣଟେ ତା ମଝିରେ ଯୋଉ କିଳା ବସ କିଳା ପାଇଁ ମୁଁ ଆଇଛି କିଳା ପାଇଁ ଆଇଛି हम प्रेमार गभीरता ये गाँव बुझबा हो प्रेमार गभीरता किए गाहो बोझबा हम प्रेमार गभीरता ये गाँव बोझबा हो प्रेमार गभीरता किए गाहो बोझबा बुझबा से जेउ दिन आप बल पाइबा
कौन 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 हौजी कौन भाई भाई ना गोड़ बाजो यार एटा कौन पाई दबु ताकू एटा ताकू कौन पाई दबु हम गाने सेंढकू बळदकू दिया जाई से कौन बलद ना गोरु खलिया एंती होती खलिया तार ता खलिया मारिया पई ए इंजेक्शन दरकार तार कौन हेजी ताकू दिए धइलो न न कहि कि नाच देबी से इंजेक्शन नबनी एटा पंडा छुंचे ए ता खलिया बंद हो केमिति ध बस रे तमे कहि दबनी भांडामी करना बस आ कोन इंजेक्शन सुखी दिबो हमदी केते कष्ट औषध आंची निजे नै जाउची जा मामू मरी जाऊ से बस अच्छा किए बाहर करिवो ए बाबे भाई ना छ नले घरे बाहर करिवो हां बा गामा हो जाते तेरे दे बाहर कर दोनु है पैसा घरे बाहर कर गा हो जाते तेरे देखाइबे सिए जादे काहिवा जाते तेरे देखाइबे सिए जादे काहिबा हो जाते तेरे देखाइबे सिए जादे काहिवा जाते तेरे देखाइबे सिए जादे काहिबा हवा के मो हृदय रे छवि तारा देखिवा आगे देवो हृदय रे छवि तारा देखिबा हवा के मो हृदय रे छवि तारा देखिवा अंकिथिमु हृदय रे छवि तारा देखिबा हेले से दिना आज नाही हेले से दिना आज नाही आसिब के बेजानना अबुझाए माना तुझे नाही से जमा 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 जीवन पथ हे रथ रथे बसीस रेवती कांत जीवन पथ हे रथ रथे बसिस रेवती कांत मान्यवाद संसार देख शरीर देख ईश्वर देख असीमार भूल मालटा पड़ी थला ये गोटे की पिंदिलानी हे मान्यवाद बागे सागे कथाटा मु किए तू किए सारथी बाबा सारथी जेल रे थला बे आइची ना मु पोड़ा रुटी भल लागिलानी किछि दिन पे मु रिटर्न हो गस्ती एठी की गोड़ आइजो अच्छा बाबा आपनकर गुलकुंडा रे होटल अछि आई ए बाबा र गोलकुंडा कथा जीबू रह तोते नहीं कि मु ओबराई होटल देखैबी हे मान्यवर संसार देख स्वर्ग देख ईश्वर देख मु सारथी बाबा न मु रब बाबा रवि बाबा संसार बोली कोन भाबुछ संसार देख कहले कोन उत्तर देलु ए पिला छुआंकु नहीं कि संसार करूछ हां देखो एकड़ देखो ये भाई बारंग बाली पड़े जने सदस्य चारिटा छियो जन्म करछि संसार ध्वंस करि दो हे मान्यवर संसार कर आमे दुई हमरो दुई आगु को बढ़ाना संसार नष्ट करना मोर की अमृत गोटिए पुओ गोटिए झियो होबा जो जहाउ जोड़िए अरे मीडिया शरीर हे मान्यवर शरीर देखो मद छाड़ क्षीर पियो मोरी भलिया साबुलिया हो मोर की अमृत भाषा आउ कोन हे मान संसार गला स्वर्ग गला ईश्वर ईश्वर बोली कोड क्या भावुंट कौन गाधे पाधे धूप दीप दे मंदिर को जाना कौन देवादेवी मंदिर रे नहांती ईश्वर तमरी घर सी किए किए जीवी मु मंदिर किए पूजीबी पत्थर मो पाई मो बापा बो चला दे मो पाई मो बापा बो चला दे
ମୋ ପାଇଁ ମୋ ବାପା ବୋଉ ଚଳ ସେ ଠାକୁର ମୋ ପାଇଁ ମୋ ବାପା ବୋଉ ଚଳ ସେ ଠାକୁର ପାଦ ଧୋଇ ପାଣି ଦେଲେ ତାଙ୍କ ପାଦ ଧୋଇ ପାଣି ଦେଲେ ପାଦୁକଇ ପଞ୍ଚାମୃତ ଲୋରା ନାହିଁ ମୋର ପାଦୁକଇ ପଞ୍ଚାମୃତ ଲୋରା ନାହିଁ ମୋର ହେ ମାନ୍ୟବର ତମେ ମନ୍ଦିରକୁ ଯିବା ଦରକାର ନାହିଁ ନିଜ ଈଶ୍ୱର ନିଜ ବାପା ମା ପାଦ ତଳେ ସକାଳେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଯଦି ତୁ ଥରୁଟିଏ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବୁ ଅନ୍ତ ରଖିବୁ ଭଗବାନ ତୋ ଉପରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବେ ଆଶା ରୋଜଲିନ ବସ ବସ ଏତିକି ଯିଏ ଦଉନ ମୁଁ ସେ ରୋଜଲିନ ନେଇକି ଆଉ ଥରେ ଯାଆନ୍ତି ସେ ତ ରବି ବାବା ଆଉ ରୋଜାଲିନୀ କୁଆଡେ ହେଲା ବୋ ଆଜ୍ଞା କ୍ଷୀର ସିମଟ ଗାଈ କ୍ଷୀର ରଖିଛୁ 2 ଲିଟର ନେଖା ବସେ ଚାହା କରିବ ଆଉ ସିଝେଇକି